जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, रितिक के शिशु व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी सामने जस्ट आने वाला हे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार, दिवाली तिहार। तो हमन ह आज ओकरे वीडियो शूट के लिए आ हन संगवारी हो। और आप मन ल पता ही हे कि देवारी तिहार में बहिनी मन ह सब सुआ नृत्य करथे और भाई मन ह राउत नाचा, तो ओकरे वीडियो शूट के लिए आ हन। और मैं ह यहाँ आके व्लॉगिंग स्टार्ट करे हूँ संगवारी हो, कि काबर के घर में बहुत ज़्यादा बिजी रहे हूँ। तो यहाँ हमन ह आ हन संगवारी हो वीडियो शूट बर मुक्तांगन। तो फिर चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। और आप मन के लिए हमेशा के तरह नया वीडियो लेके आ हन संगवारी हो, नया वीडियो, नया कंटेंट। तो मया दुलार दुहू, जैसे कि आप मन ह पहली हमर हरेली तिहार के वीडियो में बहुत ज़्यादा मया दुलार दे रहे हो इसी। तो फिर चलो कंटिन्यू बने रहो व्लॉग में। तो मैं ह आप मन ला बतात हव संगवारी हो कि हमन ह शुरू से का का करे हन। तो हमन ह आज आ हन संगवारी हो नया रायपुर के पुरखौती मुक्तांगन, और यहाँ पर एमन ह गाड़ी पार्किंग करके खड़े हे और एमन गे रिहिसे संगवारी हो टिकट कटवाए बर टिकट काउंटर। और एती बर से आ हन संगवारी हो और पूरा पार्किंग एरिया हे एहा, और यहाँ पर पूरा खाए पिए वाला स्टॉल लगे हुए हे। हमन ह आज आ हन संगवारी हो मुक्तांगन, पुरखौती मुक्तांगन, और पूरा व्यवस्था के साथ में आ हन। और ये मन ला आप मन देख सकत हो, कितना ज़्यादा यहाँ पर आके गम कंझट करत हे। और पूरा व्यवस्था के साथ आ हन, ये देख सकत हो सुआ उआ साथ में हे। और सब झन पूरा अपन अपन व्यवस्था के साथ आ हन। और यहाँ पर हमन के आज फुल वीडियो शूट होही। छत्तीसगढ़ के 33 जिले, और यहाँ पर देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा व्यू है। देख सकते हो पूरा लोकेशन एकदम जबरदस्त है मुक्तांगन के। और मस्त आज मौसम भी बहुत ज़्यादा मस्त है। तो बचपन से ही हमन सुआ नाचे बर पूरा सहेली मन सन आथन। और देख सकते हो एक झन ह ए दे चरिया धर के आहे और टुकनी धर के, और तन्नू दी तो बहुत ही ज़्यादा सामान भारी भरकम पकड़ के चलत हे। और ए दे सब व्यवस्था में आ हन फुल। और ए हमर सुआ, ए स्पेशल सुआ बस ला पकड़ के चलत हे। और ए दे सपना बेबी भी आ हे, एक नींद मार के उड़ गयो हा। और एती बर जात हन हमन हा। ये वाला लोकेशन ला डिसाइड करे हन संगवारी हो, और कहाँ पास वीडियो बनाना है वो हा अभी डिसाइड नहीं हो है। लेकिन ये वाला जो लोकेशन है संगवारी हो, एकदम गांव वाला टाइप के लगत है, बहुत ही सुंदर। और एती बर संगवारी हो देख सकते हो, और बहुत सारा लोकेशन है, समझ में नहीं आते कि कहाँ पर बनान। और ये मन ह यहाँ पर देख सकते हो डिसाइड करत है कि कहाँ पर वीडियो बनाना है हमन ला करके। और ये मन संगवारी हो हमन ला शूटिंग करत हो का करके पूछे बर आहे। और ये मन सब बातचीत करत है यहाँ पर। और हमन ह वीडियो बनाए बर ये देखो, देख सकते हो घर वाला लोकेशन डिसाइड करे हन। और बहुत ही प्यारा लोकेशन है संगवारी हो, देख सकते हो पूरा गांव वाला फीलिंग आते हैं यहाँ पर आके। और संगवारी हो, ये मन ह अभी थोड़ा से सेटअप लगाही, ओकर बाद फिर हमन ह शूट करबो। और देख सकते हो कितना प्यारा लोकेशन है ओला। और यहाँ पर ऐसी घर घर वाला बहुत सारा लोकेशन है संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं वीडियो के माध्यम से पहले भी दिखा हूँ। और बहुत सारा लोकेशन है, तो सबसे पहली हमन ह यहाँ पर शूट करबो। फिर चलो बने रहो कंटिन्यू वीडियो में। ये मन भी सब वीडियो बनाबो करके यहाँ पर आए हुए हैं, देख सकते हो। सब यहाँ पर बातचीत कर रहे हैं। हेलो। कोई बोला था कि अपने मन से? नहीं, हम लोग बनाते हैं हरेली के टाइम और कुछ कुछ टाइम हम लोग बनाते हैं, शूट करते हैं। यूट्यूब वगैरह पे डालते हैं। हाँ। और यहाँ पर हमर सुआ भी रेडी हो गए संगवारी हो, और बेबी ह करत हवे देख रेख। और हमन ह पूरा व्यवस्था के साथ में यहाँ पर आ हन संगवारी हो, चावल, दिया, सब चीज लेके। और घर से थोड़ा से हड़बड़ी में आ हन संगवारी हो, ओ वजह से यहाँ पर आके हमन ह थोड़ा से और रेडी होथन, है ना। और यहाँ पर के व्यू ला आप मन देख सकथो। और आज थोड़ा से बदली टाइप के हे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। और सब झन देख सकथो, पूरा तैयारी में लगे हुए हैं। सब झन संगवारी हो फाइनली पूरा गेटअप में रेडी हो गए और तन्नू दी के यहाँ पर वीडियो बनाए के भी स्टार्ट हो गए। और मस्त ये देख सकते हो कलगी वलगी के साथ में। पूरा सूता उता, पूरा सीजी लुक में रेडी हो गए सब झन ह यहाँ पर। और अब हमन ह करबो वीडियो शूट। और यहाँ पर संगवारी हो, हमन ला जो जो देखत हे, ओमन ह आ आके पूछत हे कि कहाँ से आए हो, एल्बम शूट करहू का करके। तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे संगवारी हो, सब झन आ आके पूछ के मिल मिल के जात हे, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। बस हमन ह यहाँ रील शूट करबो, ऐसे हमन ह जवाब देथन ओमन ला। और देखो अभी भी ये तरफ से आतेच हे ना, देखो घूमे के नाम से भी और हमन ला पूछे के नाम से भी। चलो फिर वीडियो बनाथन। और यहाँ पर संगवारी हो, अंकल आंटी मन ह फोटो खिंचाबो करके रुके हुए हे और बहुत झन ह सब फोटो वीडियो लेबो करके हमन ला रोकत रहिस हे संगवारी हो, बातचीत करत रहिस हे, जेला देख के बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। और यहाँ पर मस्त हमर मन के अलग-अलग पोज में फोटो शूट चलत हे। यहाँ बस ये देखो, दीदी लोग फोटो खिंचा रहा है, छोटी सी बेबी प्यारी सी। हाँ। और यहाँ पर हमन ह संगवारी हो सुआ वाले सॉन्ग में रील बनाबो करके कौन कौन सा स्टेप करना हे ओला जमात हन। तो यहाँ पर सॉन्ग चलत हे संगवारी हो लोटा वाली दुनों बहिनी, तो ओकरे हमन के प्रैक्टिस चलत हे। सबले बढ़िया। सबले बढ़िया। बहुत ज्यादा मस्ती कर, ज्यादा मस्ती कर। पूरा चुनमुन। दीदी कुछ ज्यादा ही उछल कूद कर। संगवारी हो, एक बात बता दन, कूदे हुए हो तन्नू। संगवारी हो, सबसे पहले एक बात बताओ ना, सबसे पहले हमन चिड़चिड़ाथन, तहन कूदे इन जाथन। ये सबसे पहले एक दूसरे पर बहुत गुस्सा बस। करथन, ओकर बाद अपन एक ठो वीडियो के चक्कर में संगवारी हो, हमन ला सुबह से ही बहुत ज़्यादा मेहनत करे ला पड़थे, जेला कि आप मन ह देख ही सकत हो कि का का करे ला पड़थे ओला। कि हमन फुल तैयारी के साथ में आ हन। खराब हो गए मोला, इतना भारी है सुआ हा। एती बर एमन सब वेट करत हे हमन के। और हमन ह संगवारी हो घर से ही कुछ कुछ खाए पिए बर पकड़ ले रहे हन। और यहाँ पर संगवारी हो फुल पिकनिक मनाए बर आए हन, तैसे हमन ह खाए बर बैठ गए हवन वीडियो बनाना छोड़ के। और मस्त टेस्टी टेस्टी खाना के मजा लेवत हन। और ऐसा लगत हे संगवारी हो जैसे कि हमन ह पिकनिक मनाए बर आए हन, है ना। और बहुत ज़्यादा गप सप करत करत हमन के पार्टी सार्टी चलत हे यहाँ पर। तो यहाँ पर मोला बहुत झन हमर सब्सक्राइबर मन मिल गए हे और यहाँ पर मस्त बातचीत करिस हे, बहुत अच्छा लगिस आप मन से मिल के। Thank you. संगवारी हो, हमन ला आज यहाँ पर वीडियो बनात बनात पूरा शाम हो गए, 5 बजने वाला है। और मस्त पिकनिक टाइप हमन ह घर से कुछ कुछ बना के लाए रहेन, वहाँ यहाँ पर खा हन। और अभी मोबाइल मन ह बंद होने वाला है वीडियो के चक्कर में, तो ये दे चार्जर लेके मैं ह चार्जिंग चढ़ाए बर आ हूँ एती बर। चलो फिर, अरे हो, यहाँ पर सब मिलत हे हमर मन से मिले बर और फोटो वगैरह लीस हे और अच्छा लगा आपसे मिल के। पूरा फैमिली आहे मन हा और सबसे मिल के हम मन ला अच्छा लगिस हे। ठीक है, thank you. Okay, thank you. बोल भी जाना है मैं अभी। यहाँ पर सब फोटो ले बर रुके हे, देख सकते हो बहन मन हा। हमन ह सोचे रहेन संगवारी हो कि अभी दिवाली के माहौल चलत हे तो हर जगह ह खाली होही करके, लेकिन यहाँ पर जस्ट उल्टा होगे संगवारी हो। देख सकथो स्कूल के इतना झन बच्चा मन ह घूमे बर आ हवय मुक्तांगन, और हमन ला यहाँ पर देखते सान संगवारी हो एमन ह फोटो ले बर और बातचीत करे बर रुक गे हवय, जो कि बहुत ज़्यादा अच्छा लगत हे हमन ला भी देख के कि स्कूल के सब लइका मन ह आके बातचीत करत हे करके। हम जा रहे हैं, देखो उन लोग चले गए हैं। कितना अंधेरा हो चुका है, बारिश की बूंदें हो रही हैं इधर। मेरे हाथ में क्या है? आज के हमर वीडियो शूट ह फाइनली हो चुके हे संगवारी हो, और बारिश स्टार्ट होने वाला है करके हमन ह हड़बड़ हड़बड़ निकलत हवन। और आज के वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना और बेल आइकन के बटन ला भी प्रेस कर देना संगवारी हो, ताकि मैं ह जो भी वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन आप मन के मोबाइल में आही। तो फिर चलो संगवारी हो, फिर मिलबो एक ठो नवा ब्लॉग में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।